त संगवारी हो, हमन जात हन अभी सूर्यनारायण के मेला। मोटकी। हेलो। जय जोहार का। जय जोहार। हाँ। तो संगवारी हो, खाना पीना हो गे हे, तो मैं आप मन ला गार्डन दिखाऊँ बोले रहे हूँ। जय जोहार संगवारी हो, गुड मॉर्निंग। सुबह हो गे हे और सुबह के बजत हे अभी 7। संगवारी हो, हमन अभी वोट डाले जाबो अभी। आज हरे 20 तारीख, इति हमर इति चुनाव हे, तो मोर पापा, हेलो कर गा। हेलो। त संगवारी हो, इति तो कतना सारा फूल हुआ है ना, तो मतलब मैं आप मन ला बाद में दिखाहाँ, ठीक है। तो अभी अब व्लॉग में बने रहो, हमन जाबो अभी ना वोट डाले बर। ए, खुश रह बेटू। हाँ, हाँ। तो ठीक है संगवारी, बने रहो आप मन व्लॉग में। तो संगवारी हो, ये दे मयंक मिल गए हे, देख सकत हो आप मन। हेलो। जय जोहार का। जय जोहार। हाँ। तो संगवारी हो, ये दे मयंक आज कितना बड़े हो गए। आप मन देखे हो मोर पुराना भी व्लॉग मन में ना, मयंक है एकदम छोटे से, क्यूट से मयंक ना मयंक, और क्यूट बच्चा एकदम संगवारी हो। तो संगवारी हो, हमन आ गेन सुबह से वोट डाले बर, काबर कि बाद में भीड़ हो जाथे करके ना, हमन सुबह ही आ गे रहे हन। फिर हमन के पारी आ गे रही संगवारी वोट डाले के। तो यहाँ पे देखो, मैं वोट डाल चुके हूँ और हमर घर के मन सब भी डाल डाले संगवारी वोट। फिर हमन जात हन घर अभी, ओकर बाद संगवारी अपन आगे व्लॉग एंजॉय करो। संगवारी हो, हमर यहाँ एक ठो गोदालू गोदालू लइका। कै महीना के है जी? हाँ जी, कै महीना के है? ये 6। 6 महीना के। संगवारी हो, देखो, 6 महीना के लइका। ये मोटकी लइका। संगवारी, हमन के गार्डन में मस्त फूल खिले, देख सकत हो आप मन। ए, 6 महीना के लइका, ए, 6 महीना के लइका। तो संगवारी हो, खाना पीना हो गे हे, तो मैं आप मन ला गार्डन दिखाऊँ बोले रहे हूँ ना, तो मैं आप मन ला गार्डन ला दिखात हूँ, ठीक है संगवारी हो, आप मन ना बने रहो व्लॉग में। कहाँ पर से शुरू करूँ संगवारी हो, तो इधर से दिखात हूँ, देख सकत हो, ये सब लोग एकदम जल्दी जल्दी दिखात हूँ संगवारी हो, ठीक है आप मन ला। दे मिंट लीफ, वाटरिंग जीव, और मोर गार्डन पहले जैसे रहिस ना संगवारी हो छत में, वैसे ना अभी नहीं है संगवारी हो। ये दे वाला पौधा, और देखो संगवारी कितना सुंदर लगत हे, ये दे भोलेनाथ, हर हर महादेव, और मस्त मस्त फूल खिले संगवारी हो। तो देख सकत हो पूरा उनके गार्डन में सदाबहार फूल, और एती ये दे व्हाइट कलर के गुलाब, अब एती पिंक कलर के गुलाब, एती ये। और एती भी कोलियस हे संगवारी हो, ये दे, और जेड प्लांट है। यहाँ पर देखो, सबसे ज़्यादा जिनिया फ्लावर खिले संगवारी हो, ये दे गुलाब मन डोहरो आए हवे। देखो, मस्त दिखत ना, ये दे। जल्दी जल्दी दिखात संगवारी हो, काबर कि धूप लगत हे। देखो संगवारी हो, कतना सारा डोहरो आए, कली आए, मस्त एकदम हर जगह। यही वाला गुलाब संगवारी हो सबसे अच्छा है, बहुत ज़्यादा एमा कली आथे। और पीला गुलाब नहीं दिखत हे संगवारी हो, पीला गुलाब सोनू मोला गिफ्ट करे रहिस हे, ओकर बाद से पीला गुलाब दिखते ही नहीं, छत में रहिस हे, लेकिन एती नहीं दिखत हे। देखो, ये तो मस्त खिले संगवारी, कितना सुंदर। देख, जिनिया फूल मन सब खिले, मस्त दिखत, ऐसे लागत एकदम फूलों की वादियाँ जैसे, मस्त। ते दे गेंदा फूल, देखो संगवारी, कितना बड़े हे, देख सकत हो मोर हाथ के साइज ला, अउ एकर फूल के साइज कितना बड़े हे, देखो। पूरा। और ये हरे संगवारी हो आक फूल, आक फूल बोलथन हमन ह, मस्त हे आक फूल। तो ठीक है संगवारी हो, त संगवारी हो, हमन जात हन अभी सूर्यनारायण के मेला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो हमन जात हन अभी सूर्यनारायण के मेला, तो बने रहो आप मन व्लॉग में। हमन पहुंच गए संगवारी हो सूर्यनारायण वाला पुल। पुल पार करत रहे, लेकिन अतना मतलब जाम रहिस हे, मत पूछो, अतना ज़्यादा भीड़ संगवारी हो, गाड़ी आगे बढ़त ही नहीं रहिस हे, बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे। फिर हमन ना संगवारी हो ना बहुत टाइम बाद, चक्का जाम ही रहिस, ओकर वजह से हमन पैदल गे हन। और बाबू दी और मैं बस, हमन बस से आए रहेन संगवारी, फिर बाकी मन बाइक से आए रहिस हे। तो फिर ओकर बाद हमन ना पैदल पैदल गे हन। भीड़, महाकुंभ के भीड़ यही आ गई। संगवारी हो, पूरा भीड़ हे शिवरीनारायण के मेला। ब्लॉग बनाए के हिम्मत नहीं होत, ओतके भीड़ हे संगवारी हो। हालत खराब हो गया आज भीड़ के वजह से। मेला अंदर आ गेन ले दे के संगवारी हो। मेला ती तो खाली हे, लेकिन ओती रास्ता बहुत ज़्यादा भीड़ हे संगवारी हो, बहुत ज़्यादा। हालत खराब। तो झूला, बड़े झूला। अउ मोर भाई ह तो वहाँ गे हावे राजिम मेला। हालत खराब पूरा संगवारी हो। पूरा हालत खराब। डबल डबल शर्ट, डबल डबल शर्ट, 200 में डबल शर्ट, 200 में डबल शर्ट। 250 और 300 रुपए में। तो आइए, सफर बैग लेके जाए। मात्र 150। का नहीं आए? 200 रुपए, 250 रुपए। झूला ती नहीं जान जी, झूला झूलन नहीं होती, नहीं जान। लेके जावा। तो आइए, ये आपके गांव, आपके शहर, आपके मेले में आ गया सफर बैग। मात्र 150 रुपए, 200 रुपए और 250 रुपए और 300 रुपए। हर माल 6 रुपये। ये स्कूल बैग। का चीज है? क्लिप? 150 रुपए, 200 रुपए, 250 रुपए, 300 रुपए। Fancy item. ये लेडीज पर्स मात्र 200 रुपए, 250 रुपए। ये साइड पर्स। ये होटल है संगवारी हो। 150 रुपए, 200 रुपए। तो संगवारी हो, ये वाला व्लॉग छोटे मोटे हावे, तो बस आज के व्लॉग में इतना ही। मिलबो दूसरा व्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो पसंद आही तो लाइक कर दुहू और मोर चैनल ला सब्सक्राइब कर दुहू संगवारी हो। ठीक है, मिलथन दूसरा वीडियो में।